माजी कौम जेका भी वो तमाम माजी बिरादरी ना हूँ एक नंढड़ो सो आज मैसेज देतो हलां तो कि असी एक तो आगे होता असी मुजेरिया रा मारिया, मुजेरिया रा मारिया होता, पछे किस्मत रा के मारिया, के नसीबा रा मारिया, के वड़े एड़ा बदनसीब नसीर भाई जेड़ा के बिरादरी रा मारिया। तो माजी कौम कबीलो जको भी है, जेका ये ॾिसणा आयो है बलोचिस्तान ना, उहे तकरीबन दोस्तां ने, अजीज और माजे भाइयां ने हूँ नंढड़ी सी एक विनती अवां ने करतो हलां तो। ए एक सिर्फ नसीर निमाणो को है, एड़ा हजारे नसीर इत ॿेले रे महीना है, जेके ना दरबदर करे बिरादरी ऐं गिरवी करे ऐं हली गई। नसीर भाई, काल हूँ एक जगह जाए मेहमान थियो, तो उहे जगह ते उहे हमरा मना कयो के यार, माजा साळा बे होता के ए बनी माजे हेके साळे कोड़े होती ने ए बीजे कोड़े होती। हमें माण्हुआं रो ज़मीर ऐं माण्हुआं री सोच ऐं नसीर भाई इते तक ते पुगी है। सगा साळा उहे ॿेनी रे कंध रे महीने 3-4 लख रुपया कर्ज़ो ॾे ऐं वो भजे परा गया, चक्कर ते गया के जाऊं था सिंध चक्कर ते, वो उत रया न, वो न्याणी कमाए पई हमें न्याणी उत। ओ उहाँ री जगह भजे जको बे गया है, उहाँ री बहन इते न्याणी कमाए पई, उहाँ भाइयां रे कर्ज़ां रे महीने। इतो तौबा करां था भगवान ने दर आगे, इतो ज़मीर, इतरा आपरे ज़मीर रो सौदो एकदम ना करो। ऐं के भी भाई ना अगर कोई आपरो अजीज बलोचिस्तान ले आवणो होवे, तो तमाम माजे उहे भाइयां ने हूँ कहां तो के एक मिना जे नसीर भाई ले पियो आए, माजो जामिन नसीर पे थो, माजो जको जामिन है वो नसीर है, नसीर माजा जामिन ले, माजो काको, माजा भाई, माजा मामाणी, माजा सासरा, माजा जामिन नसीर ने लेण खपे। अगर माजो भाई, माजो काको या माजा सासरा, माजा मामा, माजा जामिन नथा पे, तो रोटी अवां जी भी को बळी है, जको जेकरो परिवार कोन थो थे, उहो ना ना ले आओ। ए हूँ तमाम माजी बिरादरी ने एक मैसेज ॾियां थो, हेक माण्हू अवीं ले था आओ, तो उहे हेके माण्हू रा जामिन अवीं हो, पर उहे सामलो माण्हू री बिरादरी रा 20 माण्हू अवीं जामिन ल्यो। जे अगर कोई पे थो तो ठीक है, ना तो ठहियो। हमें सोचो कि सगी बहन गई री, और सगी बहन कर्ज में कमाए पई, भाई भजे रा गया, इहा खां वधीक को गहरो रिश्तो होसे? असांजे माण्हुआं ने अलाए की है, ऐं कुछ जेका असांजे माण्हुआं री सोच अहिड़ी है कि असीं इहा खां भजे न हमें गया रहा। अड़े अबा, अवीं किया जासो, जॾहिं अवां जी बिरादरी रो माण्हू इत झलियो वेठो, अवीं जासो किथे? किथे था जाए सघो? ऐं हूँ इतो वॾी बात कोन थो करां, पर हूँ इतो कहां थो कि बलोचिस्तान रो नंढड़ो सो एक ज़मींदार जेकरे अगर सिंध में आयो न, तो उत चङो भलो ज़मींदार भी उहो ने वांवार नथो ॾे सघे। क्या कि इतों जेको माण्हू आसे, वो झेड़े ला नी आए। वो कहता, बाबा, माजा 5 लख खाए न आयो है। हमें जे अवीं सफा ॾाढे रा हाळी हो, पर जे वो हक खाए न आयो लारे हूँ, तो ॾाढो का अवां जो साथ ॾेसे की। तो मेहरबानी करो। अवल रे महीने वीचारा सियाणा कयो कि उड़तो तीर आपरे पिछवाड़े में नसीर भाई न लइजे, लइजे ही ना। अगर ल्यो था तो उन सोचो कि असीं बिरादरी रा मोअज़्ज़िज़ माण्हू असीं ॾे विच रे महीना ऐं असीं भॼण री करां था ना। एक अवां ने राय ॾेतो हलां थो। इतरो जेको माहौल ऐं एरियो अहिड़ो है कि अवां ते 4-5 लख रुपया कर्ज टुटे गयो रो। हा, बेशक। मैं एक वीडियो रखियो तो नसीर भाई, उन महीने मैं कयो तो मैं वॾे खां वॾो इहे संसार रे महीने रिश्तो केड़ो है? तो उन महीने काफी दोस्तां कयो तो सभ खां वॾो रिश्तो मां रो है। केका कयो कि सभ खां वॾो वो भगवान है जेके पैदा करया है। पछे हर कंहिं माण्हू रो आपरो सवाल होतो, सवाल रो जवाब होतो। लेकिन हूँ कहां थो, सभ खां रिश्तो मां रो वधीक है न। जे हिणा हूँ नसीर भाई कोड़े इत बैठो आऊं, या घटी खां निकरां तो रोड ते जाए चढ़ां तो ये जूता वाला इतरा आया न तो मां माजी बैठी है सिंध घरे। कॾां थी आए? भगवान सजा खां वॾो है, पर मथे बैठो है भाई। जूता वाला जे इतरा आया न तो छांगे झट से। वॾे खां वॾी शइ। ए निवड़त जेका आहे न, इहे खां काई शइ वॾी को है। अव्हां ते 2-3 लख रुपया कर्ज़ टुटाराए, बाबा मेंह वटि आई को। अवीं जाए उहो कॾे मेड़ करे जाए, सुबुह रे टाणे उहो का कर्ज़ आपरो माफ़ कराओ, अगर माफ़ न कराए तो मैंने थुक करे गया। हिकु जेका आहे एहसासमंद क़बीलो आहे ऐं ग़रीब रो एहसास कंदड़ माण्हू आहे। इहे अव्हां ने कर्ज़े रे करे ॿधे अव्हां ने कोन्हे, हर बुर के ग़रीब ने वीचार ॾे, दरबदर था करो, आपरो वैल्यू था विञाओ। इत जेका इज़त होती ही न के समय में, वो हिणा को है, हिणा को है, उहा न का। ए रही खही भी विञाओ ना, कम कर में, कर्ज़ कर में, हिक सिज ॿे पाछूला नसीर भाई, हिके पासे सुबुह रे टाइम में जे पाछूलो हुयो तो शाम रो बीजे पासे। अॼु अव्हां जे मथे कर्ज़ो है, तो सुबुह रो अव्हां जे मथे बचत भी थी सघे थी। हमें कई माण्हू जेके धोखा करे गया है, उहां रा कर्ज़ा होता, तॾां गया है। अगर ओ ई जे 5, 10 लख रुपया अव्हां ने जे बचता थिए, तो अवीं की बिरादरी वारे माण्हू ने ॾियनि, तो अदा तूं असां ने ले आयो, असांजा 10 लख बचाए, 5 लख तूं ले, ॾिसो के ना? तो मेहरबानी करो। ए ज़िंदगी है, ए खेल है, ए रमता रमता हिक ॾींहुं बुआ जाता। के कर्ज़ी मरे पिया, को कई सां मंगण वारा मरे पिया, ए तो जान पियो हलसे। कई का धोखो। हमें, जैसे कि गुज़रियल ॾींहुं में अदा नसीर खां धोखो थियोड़ो है, हमें की नसीर मो तो को है, महीनो ॾेढ थी गयो, महीनो थियो ई बात रे। अञा ताईं नसीर रा पिराण को टुटा है। ऐं श्री कृष्ण भगवान कर गया, अॼु नसीर रा जे करे ए अच्छो कपिड़े ते कपिड़ो पहिरियोड़ो है, ईंदड़ साल हो सघे कॉटन रो जोड़ो पहिरे व्हाइट में। वो तो लीला में अड़े वो ईश्वर री है। भिखिया मंगण वारा माण्हू सड़कां ते उता हुआ, अॼु महलां में, महलां वारा सड़कां ते आया, लीला उहे बेपरवाह ईश्वर री है। कई ना ॾे थो, कई खां ले थो, काई ख़बर को है। 2 लख, 4-5 लख रुपये रो धोखो करण सां कोई माण्हू अमीर कोन थिए थो। करोड़ों रुपया रो धोखो करो जे अमीर थी जाओ, ते मांजी ॾाढ़ी 22-23 सालां खां मांजी ॾाढ़ी रखियोड़ी है। ए अवीं हूँ अव्हां जे हथा खां कुतराईंसि जे करे धोखो करे न अवीं सुधरे रह जाओ। धोखो करण वारे माण्हू री रोटी अॻ में हुसे, आप पुठियां हुसे। हेठ भरे बैठा है वो, भगवान याने ने से ख़बर ही को पे किया हूँ आयो। फुटी है ना, नसीर भाई, घणा एकड़ पोखियोड़ा अव्हां जा? साईं गंज अपना 10-12 एकड़ है, फसल सब्जी, अल्लाह साईं रा लख शुक्र। 12 एकड़ फुटी है। अगर जे न एक मिसाल भगवान ने ॾियणो हुए, 12-13 हजार रुपया रेट हुए न, 12 एकड़ जे फुटी रा 300-400 मण फुटी हुए तो की नसीर री रोज़ी कुत्ता ही को खाए। गंज, गंज। लतीफ़ साईं कयो तो के बुॾी रा ॿीणा थिए था। तो ॾियण वारो बेपरवाह, पर धोखे वारो माण्हू सुधरे कॾहिं को? भाई, लारे वीचारा मिसकीन जेके तो उम्मीदां खणी आया, बिल्कुल। कमाण बचिया, उमारे रोज़ी आॾो पग न ॾियो। यकीन करो, कई रो हक़ अवीं जेकर अगर खाओ था न, तो जेकर खाए न अवीं गया हो, ऐं जाओ था न, तो पुठियां जेके खां अवीं धोखो करे गया, उहे बचियां रा हाल कॾां अवीं जाए जोया है अवीं? कॾां जाए उहां खां पुछो है, पुछो जाए के बदनसीब खां, तो अव्हां ने ख़बर पइसे के यार धोखो केड़ी चीज़ है। तो मेहरबानी करे, ऐं हिक तो मेन बात तो है कि परदेस रो वतन है, परदेस रो वतन है, इत कोई केरो को है, ना कोई अजीज है, ना कोई भाई है, ना भेंड है, कोई कोनी। एड़ा जेकर अगर नसीर री बात करां था तो नसीर रो शायद किता घर होसे? नसीर, अव्हां जा हिते अदा? अदा तकरीबन जड़ो 20-25 घर है। 20-25 घर है। सिंध रे में न जाए जो तो लाखां री तादाद। लाखां री तादाद है। अब इत हेकू को हेकू को गरियो वीचारा बैठा है, एड़े माण्हू खां धोखो करण सुठो को। मांजी ए जे पैगाम है, बाकी सबको आपरी कब्र में जासे। लारला ने ताना घणा मिले था, लारला परेशान कितरा था। बिल्कुल। तो अब एक भील हो। भील हो। हाँ। हमें बात की, भील, बस भील। करां पियो हूँ, बाकी भील, सजो समाज बदनाम। उमारी रोज़ी बंद। उमारी रोज़ी बंद, यकीन अवीं करो, एड़ा हुते, हाँ, इत केड़ो सिस्टम है, जेको वाज़े नथा करे सघां, लेकिन मेहरबानी करो, ई ना करो। वड़े मिलसां के यादगार वीडियो सां, ऐं अॼु जेका असीं मौजूद आं, अॼु 16 तारीख़ है, ऐं अठों महीनो 2025, अॼु इहा टाइम जेका नसीर भाई रे ग़रीबाणे आशियाने ते असीं मौजूद आं, ऐं मोर वारा वीडियो बि अव्हां नसीर भाई रा ज़रूर ॾिठा हुसे, ऐं असां वटि नेट रो प्रॉब्लम बि ज़रूर है। जय श्री राम।